નમસ્કાર મિત્રો આજે ધોરણ આઠના વિષય હિન્દી એમાં એકમ નંબર એક પત્ર એવમ ડાયરી એના વિશેનું સો અધ્યમ સોલ્યુશન જોઈએ આપણે અહીંયા આપણને સારાંશ આપેલો છે એ આ જે પત્ર છે એની અંદર જે વિવિધ નમૂના છે એની વાત કરેલી છે કયા કયા પત્ર હોય એની વાત છે પછી પત્રની અંદર પ્રારંભમાં શું હોય સંબોધન વિષય પ્રવેશ અંત આ બધી વાત કરવામાં આવી ગઈ છે હવે આપણે એના આગળ જોઈએ તો એમાં પ્રશ્ન નંબર એક પ્રશ્ન નંબર એકની અંદર આપણને એવું કીધું છે સહી વિકલ્પ કબલ જો બોક્સ હોસમે કા નિશાન કીજીએ એમાં નંબર એક જોઈએ નંબર એકમાં પત્ર વાલે કા પતા કિસ ઓર લિખા જાતા હૈ तो जवाब आज से दाई ओर। नंबर बे अच्छा परिणाम न मिलने पर किस प्रकार का पत्र लिखा जाता है तो यहाँ जवाब आए से आश्वासन पत्र तीसरा नंबर पर जुइए कि स्वास्थ्य अधिकारी को गंदगी की शिकायत के लिए कौन सा पत्र लिखना पड़ेगा तो नंबर चार आए से कार्यालयी पत्र आग जुए नंबर चार नंबर चार अंदर कीधु से अपन ने कि डायरी लेखन की कौन सी विशेषता सही है तो यहाँ कीधूँ से वास्तविकता जे सही है आग जुए मित्रों तो नंबर पांच, नंबर पाँच ने जुइए तो नंबर पांच में पत्र की शुरुआत में क्या लिखा जाता है તો એનો જવાબ આવે છે લિખને વાલેકા પતા તો એમાં ટીક કરીશું આગળ જોઈએ પ્રશ્ન નંબર બે પ્રશ્ન નંબર બેની અંદર સૂચના આપવામાં આવી છે પ્રશ્નો કે ઉત્તર લીખીએ એના અંદર પ્રશ્નોના જવાબ લખવાના છે એમાં જોઈએ આપણે નંબર એક લેખન કે લીએ દો મહત્વપૂર્ણ બાતે લીખીએ તો नंबर एक पत्र भेजने वाले और प्राप्तकर्ता का स्पष्ट पता लिखना चाहिए नंबर बे भाषा अच्छी होनी चाहिए पत्र लिखने का हेतु स्पष्ट होना चाहिए नंबर बे पत्र दूसरों तक कैसे पहुंचते हैं तो जवाब से पत्र पोस्ट बॉक्स पोस्ट ऑफिस परिवहन गंतव्य पोस्ट ऑफिस पोस्टमैन और प्राप्त करता नंबर पिन पिनकोड नंबर लिखना जरूरी क्यों है जवाब पिन कोड नंबर से कोई भी शहर विस्तार और गांव जल्दी से पहचाने जाते हैं और पत्र सही पते पर समय सर पहुंच सकता है आगर जुइए तो प्रश्न नंबर चार प्रश्न नंबर चार के अंदर कैसे कि डायरी लेखन करते समय किन किन बातों से बचना चाहिए जवाब से डायरी लेखन करते समय आलोचना टिक्का टिप्पणी बनावटीपन काल्पनिकता चित्रात्मकता अनावश्यक विस्तार से बचना चाहिए नंबर पाँच डायरी लेखन में किन किन बातों का स्पष्ट उल्लेख होना चाहिए जवाब डायरी लेखन में स्थान तिथि घटना या तथ्य का स्पष्ट रूप से उल्लेख होना चाहिए नंबर छः डायरी से हम क्या जान सकते हैं जवाब डायरी से हम किसी व्यक्ति के जीवन में घटित घटनाओं कार्यों या तथ्यों की जानकारी प्राप्त कर सकते हैं। अगर जो है, प्रश्न नंबर त्रण प्रश्न नंबर त्रन अंदर सूचना आप પત્રલેખન કે સંદર્ભ મેં સહી જોડ મિલાઈએ સહી જોડ બનાવવાની છે જોઈએ એમાં નંબર એક મિત્ર કે લીએ સંબોધન તો જવાબ આવે છે પ્રિય મિત્ર આગળ જોઈએ જન્મદિન કી બધા પર લેખા ગયા પત્ર નંબર બેમાં તો એનો જવાબ આવે છે ચાર બધાઇ પત્ર आग जुए नंबर प्रार्थना पत्र में संबोधन तो जवाब मान्यवर महोदय आग नंबर चार पुस्तक विक्रेता को लिखा गया पत्र तो ये कहवा से व्यावसायिक पत्र आग जुए नंबर गुरु गुरुजी को लिखे पत्र का अंत एनों जवाब आठ आपका आज्ञाकारी શિષ્ય આગળ જોઈએ તો પ્રશ્ન નંબર ચાર પ્રશ્ન નંબર ચારની અંદર અહીંયા પ્રશ્ન નંબર ચારની અંદર અહીંયા આપણને પાઠ્યપુસ્તક મેં દીએ ગયે પત્રો કે આધાર પર કોષ્ટક મેં ઉત્તર લીખીએ એમાં નંબર એક જોઈએ એના પહેલાં કીધું છે पत्र का प्रकार संबोधन किसको लिखा किसने लिखा किसके बारे में लिखा और पत्र भेज लिखने वाले का पता आटली विगतों दर्शाई है जीइए अपने तो यहाँ तो नंबर एक निमंत्रण पत्र तो यहाँ संबोधन आशे प्रिय मित्र स्नेहल स्नेहल साहिल जन्मदिन पर निमंत्रण देने के लिए नब्बे बुद्धनगर नगर सोसायटी लिबावत सूरत थ्री नाइन फोर टू वन जीरो नंबर दो बधाई पत्र प्रिय मित्र साहिल साहिल स्नेहल जन्मदिन की बधाई देने के लिए शांति सदन रावपुरा बडोड़ा आगर जुइए नंबर त्र तो नंबर अंदर आश्वासन पत्र यानी अंदर प्रिय सखी जागृति अवनी खेल महाकुंभ में असफल होने पर आश्वासन के लिए पता मातृसाया स्टेशन रोड कालूपुर अहमदाबाद नंबर चार आदरणीय गुरुदेव आश्चर्य आचार्य महोदय मनोज पटेल बहन की शादी में छुट्टी के लिए प्रार्थना देसाई फलिया भावनगर नंबर पांच अनुमति पत्र पूज्य पिताजी पिताजी रमेश प्रवास में जाने की अनुमति के लिए और जीवन भारती छात्रालय स्टेशन रोड दाहोद आगे देखते हैं नंबर छः नंबर छः के अंदर दिया गया है कि कार्यालय पत्र उसमें हम संबोधन करेंगे मान्यवर स्वास्थ्य अधिकारी महानगर पालिका बड़ोड़ा भाई परमार मोहल्ले की गंदगी बारे में शिकायत गायत्री मुहल्ला बड़ोड़ा नंबर सात व्यवसायिक पत्र महोदय व्यवस्थापक श्री गजानंद पुस्तकालय प्रीति शाह पुस्तक भेजने के लिए शांति भवन एम बी रोड राजकोट आग जुए प्रश्न नंबर पांच प्रश्न नंबर पांच अंदर आपने અહીંયા આપની બહેન કે સાદી કા નિમંત્રણ દેને હેતુ આપને મિત્રકો પત્ર લખીએ તો પત્ર લખવાનો છે અહીંયા આપણે લખીએ છીએ ત્યારે સૌ પ્રથમ દિનાંક ત્યાર પછી સરનામું અને રાજકોટ જ્યાંથી કરે છે ત્યાંથી અને અહીંયા પછી ઉપર નીચે લખીએ છીએ જેને આપણે લખીએ છીએ એવા મિત્રના તો પ્રિય મિત્ર અમિત स्नेबरा नमस्कार अगर જોઈએ તો આવી રીતે આપણે એને આખો પત્ર લખી સકીએ છીએ કે આશા છે કે તું સબ કુશળતા પૂર્વક હોગે હમ સબ યહ સકુશલ હે ઉસકે બાદ આગે એ પહલા પરિચય કે બાદ દૂસરા પરિચય ય પત્ર મે તુમે એક વિશેષ સુખદ અવસર કી સૂચના દેને કે લિયે લખ રહા હું मेरे परिवार में हर्ष का वातावरण है क्योंकि मेरी बहन का विवाह होने जा रहा है विवाह का समारोह दिनांक चौदह दिसंबर 2025 को समय सुबह आठ बजकर राजकोट के ड्रीमलैंड पार्टी प्लॉट में किया गया है इस शुभ अवसर पर तुम्हारा परिवार स्नेहपूर्ण आमंत्रण है तुम्हारी उपस्थिति से हमारा आनंद और भी ज़्यादा बड जाएगा तो तुम अपने परिवार के साथ जरूर आना तुम्हारे माता पिता और दादा दादी को मेरा प्रणाम कहना और शादी में जरूर आना तुम्हारा मित्र नीरव पटेल आप आपके कोई भी मित्र को ऐसे लिख सकते हैं आगे देखते हैं तो प्रश्न नंबर डायरी लिखिए डायरी लिखिए तो डायरी के अंदर बोला गया है नंबर एक पाठशाला में आज का दिन तो जो दिन आप गुजारते हो पाठशाला के दिन को आपको यहाँ पे लिखना है यहाँ एक नमूना के रूप में आपको दिया गया है आप वैसे ही आपका जो दिन जाता है उसको इस तरह से लिख सकते हैं और अपनी डायरी को हर रोज़ लिखना चाहिए કે આધારસે આપ બી લીખ શકંગે આગળ જોઈએ પ્રશ્ન નંબર સાત પરિચ્છેદ કા માતૃભાષા મેં અનુવાદ કીજી પરિચ્છેદ કા માતૃભાષા મેં અનુવાદ કીજી અહીંયા એક પકડો આપ્યો છે આ પકડાને આપણે માતૃભાષાની અંદર અનુવાદ કરવાનો છે જે નમૂના રૂપે તમને નીચે આપેલું છે અને એ મુજબ તમે કરી શકો છો અને તમે તમારી જાતે શીખી શકો છો તો અહીંયા એ નમૂનારૂપ અહીંયા એનો માતૃભાષામાં અનુવાદ આપેલું છે અહીંયા આપણું આ સોલ્યુશન પૂરું થાય છે તમને ગમ્યું હશે અમારી સાથે જોડાઈ રહેવા લાઈક કરજો અને સબસ્ક્રાઈબ કરજો અને જોડાયેલા રહેજો આવજો